उमेश शुकीपुर बाजार। गोली बंदूक लेके चली ले साथ में, पुलिस प्रशासन खोजे हमरा रात में। गोली बंदूक लेके चली ले साथ में, पुलिस प्रशासन खोजे हमरा रात में। होई रंगदार करम रंगदारी हमर पहचान बा, सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। बॉर्डर पर के लइका बरांड बा। म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। सोनू सुनील के चल रंगदारी, संतोष सरगम दिए गोली हाली। सोनू सुनील के चल रंगदारी, संतोष सरगम दिए गोली हाली। होई रंगदार करम रंगदारी हमर पहचान बा, सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। सारा जिला में तो ये कहेला बॉर्डर पर के लइका बरांड बा। रौनक रिकॉर्डिंग स्टूडियो मेजरगंज सीतामढ़ी।